जल्दी सुना बुढ़वा करने छौ। अथी लए के बेचऽ लगलै, चप्पल। चप्पल बेचे गेलै हुआ। नहि, सियै अरे लए। बेटा, चप्पल आ, हे रे बाबा। एकर बुढ़वा चप्पल दे गए, छोड़ दे बुढ़वा के, हम कह देबै जे हमे लए गेलियो रहे। आय, की करही गे, हाथ करही? ठीके छै, चला। चल। आज दिन चललै नहि हो भैया रानिया, राजा के दुआरिया हो। आज तेरा डगरिया अभी है के आज दिन गाथा बन गे, चललै डगरी नगे। जाला है राजा के दुआर। जिया हो राम राम, जुड़ी गेलै रानी जदी जल्दी देखी बुढ़िया है, जल्दी देखी। अरे, इलाकी कोना राख। ला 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 ला, हम रखै छियो। हाँ, हाँ। रानी जी, आबि गेलै डगरी। एक देख देख। राजकुमार। You're listening to a आगे डगरी। की भेल रानी माय? चुपू, रुकू रुकू रुकू, टेंशन से लिया, मार गेलियै। आगे अब नहीं बचत रानी तोहारा, नहीं रहतौगे। रुकू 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 रुकू। आगे दारी मंत्री रे, मंत्री, पकड़ो पकड़ो श्री। रुकू रानी माँ, रुकू रुकू। नहीं ये बचाता। रानी के तोरो नहीं ये बचतोगे। बचाता नहीं। दरिया। रानी माँ, रुकू। बचाता नहीं। अरे अगरी बच्चा रो, अब नहीं गेला। ए हे। हमें गेला। रुकू रुकू रुकू। ए गे। बढ़िया सा, ए गे, बढ़िया सा, बढ़िया सा ध्यान दिया के। बैग ले, बैग ले। बैग ले के। का बैग ले, बैग ले आया। बैग ला। ए, चुप चुप चुप। ए गे। लहर पुरन, लहर पुरन बढ़िया से काटी है धोनी। आज ठीके छै। सुनी में कहै छियौ, धोनी के घाट जल्दी छूट जेतै, बढ़िया से काटी है। आज ठीके छै। लाबू रानी माँ, हमरा एक बेर। ए गे, चुप कर लगे। ए, चुप रहो, चुप रहो बौआ रे, गाड़ी में बोले चौआ रे। चुप रहो, चुप रहो बौआ रे, गाड़ी में बोले चौआ रे। आबि गेलौ राज चपला में चला रे। बच्चा के दुकान से हे डगरी ढगे। अभी अभी निकलबै, अभी अभी नहि कानता, अभी बच्चा छै। बाप रे बाप, बदरा हकड़े छै किया गे? हे के दादा साहब का हमरा देतौ। चुप भए जेतै। अरे बाप रे बाप, चुप कर लगे। अरे बाप रे वाह गे। चुपरा चुपरा बउआ रे, बारी में बोले छे हौआ रे। चुपरा चुपरा बउआ रे, बारी में बोले छे हौआ रे। रानी के नौया हर जोतैला काजलिया से घरवा रे। चुपरा चुपरा बउआ रे, बारी में बोले छे हौआ रे। बाप के दौरा होर जतैले, करे असगरवा रे। हे, हे, हे। बाप रे बच्चा है गे, बच्चा यार चुप नहीं रहे छे दगड़िन के। एगो चुटुआ कटली गे। की भेलो गे? देखो तो बच्चा कते कानै छै। रानी मायो, हाँ दगरी। आय अहाँके बुझल दिया यशमित नगर में जाय गेलै। से क्रियो रानी। रानी माँ लड़का छियै। मंत्री, राजा साहब के खबर का दे, बउआ बहुत काने छे मंत्री। ठीक छै, ठीक छै, बहुत जल्दी। हमहूँ जाइ छियै, नहि रुको। लाबू रानी माँ, एक बेर राजा साहब के देखा के लाबै छियै। नहीं डगरी, छोड़ दे के राजा साहब के बोला ला। राजा साहब के। मंत्री के भेज, जल्दी बुला ला। एतय से बोलबो। राजा साहब यो, यो राजा साहब यो। ए हकात नींदा सुता बान राजा जी। लाल से दापा लगिया पसूता बान। आप राजा जी हो, रानी के राजा नजदीका। पारा लईचा जुड़िया ये राजा जी। आज वे बिना ये पारा लई। जल्दी आई पये आपनो दुआर। ए? ए! प्रणाम हजूर, प्रणाम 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 हजूर, प्रणाम। अरे बाप रे बाप। राजा जी यो, ए हो राजा जी। हाँ, बताइए क्या बात है? आय तोहर ई बुझल दीपी जल गेलै अजमितपुर नगर में। ऐसा कौन सा खुशी के दिन आ गया जो मेरा अचमितपुर में दिया बुझा हुआ जल गया? तोरा दुई गो जोर पुरान से दुई गो बेटा भेलै राजा जी। दुई गो बेटा हुआ है। प्रेम से बोलिए श्री देवदाता धर्मराज की। चलिए जल्दी से सिंह दरबार। हे यो राजा जी, झोंक के चलू। हाँ, चलो। चलिए मैं भेलन बाबूजी, चली भेल हो रानी माता जी बनाए। किया ये बाबू सा चल रे आपनो दुआर हो। रानी जी। स्वामी। हाँ रानी जी। बच्चा बहुत कानै छै, बाप रे बाप, हे गे। बच्चे बाबा जी, आप जहाँ कभी हो, हमारे आवाज को सुनते ही जगल स्थान पर आने का कृपा करे। बच्चों बाबा जी जी, आप जहाँ कभी हो, जगह स्थान पर आने का कृपा करे। एगे एगे। मुंशी जी। हाँ हजूर। इधर आइए। हाँ। राज दरबार में बहुत बालक रो रहा है, ऐसा कौन सा बात पर गया है? की कहलिए राजा जी? हम कह रहे हैं मुंशी जी, बच्चा बहुत रो रहा है। हाँ, हे जगरीन के पूछियौ ने, वहाँ है के छुट्टियां काट लेली गे। पूछियो राजा जी, लड़का छै कि लड़की? ओ डगरी। आप राजा साहब। मुझे रानी जी को लड़का है कि लड़की है? राजा साहब। हाँ हाँ। तोरा तोहर लड़का छियो, यशमितपुर के बुझल दीप जल गेलो। लड़का हो गया राजा साहब को? हाँ। बड़ी खुशी वाला बात है मुंशी जी। हाँ हजूर। राज दरबार में, पूरा अजमीतपुर में हाँ। भरा करवा दो। ठीक छै हजूर, जरूर ढोल। हर घर में आवाज जाना चाहिए। ठीक छै हजूर, जरूर ढोल। लक्ष्मीपुर में राजा चैया को जोड़ा पुत्र हुआ है। ठीक छै हजूर, जरूर जरूर। मुंशी राम को तुरंत खबर भेजिए। ठीक छै हजूर। पूरा अजमीतपुर में ढोल पिटवा दीजिए। ए हो राजा जी। हाँ हाँ। ढोल तो पिटवैयो, तोरा तोरा बेटा भए गेलो, कुछ दान में देबो कि नहीं? दान दान आपको ऐसा करेंगे डगरी कि 14 कोस का राज है, हाथी घोड़ा घोड़सर, आपको जो चीज मांगना है खुशी से मांगिए और हमारे रानी जी से पूछिए, रानी जी जो दे देगा वो में हम खुशी है। ठीक है राजा जी। ठीक है। डगरी। हाँ रानी माँ। अभी बौआ बहुत कानै छै डगरी, जो जो तू बाद में यही। ठीके छै रानी माँ, जो यदि अपने कहै छियै तऽ हमे जाइ छियै। जो डगरी। ठीके छै, हाथ भागले यौ। हे बाबू साहब, हे ये के दापा। हे दापियो समान बाबा। ठीक छै रानी जी, अपने के जे आदेश हेतै मंत्री जी करे ले तैयार छै। जो जल्दी जो मंत्री। भैया हो ढोला हो या जूती लपटबैये देबै हो ना। भाईजी आजू दीना ढोला हम पिटबैये देबै हो ना। सुनो सुनो सुनो, राजा साहब को जोड़ा पुत्र हुआ है। सुनो सुनो सुनो, भैया सबके हम आजू हो बताइए देबै होना। सुनो सुनो सुनो, राजा जी को जोड़ा पुत्र हुआ है। सुनो सुनो सुनो, राजा जी को जोड़ा पुत्र हुआ है। भैया हो आज हो बताइए देबै होना। भैया जोड़ा हो आजू पिटिए देबै होना। भैया गोरा आलू और पिटाइए देबै होना। रानी जी, हाँ मंत्री। सब चीज भए गेलै महारानी, ढोला पिटा देलियै, घर घर जाकर कह देलियै के हो राजा सैया का बेटा भेले हो, जोड़ा पुत्र हो गया है। रानी जी। मंत्री। हाँ रानी जी। ठीक छै मंत्री, जो जो सब अपने दरवाजा पर आबि जेतै। ठीक छै रानी जी, ठीक छै रानी जी, तब तक हम आराम करिए। जो मंत्री पिंटू अशोक। ए हो भागले जे ए हो भागले जे चाला लई हो बाबू भैया, चाला लई न मंत्री जी हो दुआर। ए की बात छै हे हाँ? ए हो रानी माई के अथमीपुर में दुगो बेटा भेलै यो। अस्मित अस्मितपुर में हाँ। हाँ।